संस्कार हो। गांजा पी के हमरो सजनवा घर से बावे फरार हो। गांजा पी के हमरो बलमुआ अभिल नाही कंवर के नाइल कोनो न भइल बाजार हो। केकरा संगे देवघर जाई टेंशन से फाटे कपार हो। गांजा पी के हमरो सजनवा घर से बावे फरार हो। गांजा पी के हमरो सजनवा घर से बावे फरार हो। गांजा पी के हमरो बलमुआ केकरा संगे देवघर जाई टेंशन से फाटे कपार हो। गांजा पी के हमरो सजनवा